नमस्कार, फिल्मी गपशप की इस नई कड़ी में एक बार फिर आपका स्वागत है। जानें 2019 में छत्तीसगढ़ी भाषा की कितने फिल्में कब कब रिलीज हुई। कहते हैं कि भारत में सिनेमा का आरंभ 1913 में दादा साहब फाल्के द्वारा बनाई गई राजा हरिश्चंद्र से हुआ था। मूक श्वेत श्याम से बोलती और फिर रंगीन सिनेमा का दौर आया। साथ ही भारत में अन्य क्षेत्रीय सिनेमा का विकास भी होता गया। 1917 में बांग्ला सिनेमा, 1919 में दक्षिण भारतीय सिनेमा के साथ ही धीरे-धीरे आसामी, उड़िया, पंजाबी, मराठी सहित कई अन्य क्षेत्रीय भाषाओं में फिल्में बनने लगी। हालांकि अब विभाजित छत्तीसगढ़ में शुरुआती दौर में छत्तीसगढ़ी सिनेमा तो नहीं था, लेकिन फिल्म के दीवाने बहुत थे, जिसमें से एक बड़ा नाम था मनु नायक, जिन्होंने 1965 में पहली छत्तीसगढ़ी फिल्म कहि देबे संदेश बनाकर इतिहास रच दिया। 6 साल बाद दूसरी छत्तीसगढ़ी फिल्म 1971 में घर द्वार विजय कुमार पांडे द्वारा बनाई गई। लंबे अंतराल के बाद छत्तीसगढ़ी सिनेमा का नया दौर आया सतीश जैन की फिल्म मोर छइहां भुइयां से, जो कि सन 2000 में रिलीज हुई। तब से अब तक सैकड़ों छत्तीसगढ़ी फीचर फिल्म बन चुकी है। छत्तीसगढ़ी सिनेमा के विकास के बाद आइए जानते हैं कि वर्ष 2019 में कितनी छत्तीसगढ़ी फिल्म प्रदर्शित हुई, उसके निर्माता, निर्देशक और कलाकार कौन-कौन हैं। 4 जनवरी 2019 को रिलीज हुई फिल्म नाग और अर्जुन। इस फिल्म के निर्माता हैं कमल नारायण सोनकर और निर्देशक थे पुरुराज साहू। इस फिल्म में अहम किरदार में थे चंद्रशेखर चकोर और तानिया तिवारी। 8 फरवरी 2019 को रिलीज हुई फिल्म दहाड़। इसके निर्माता थे कीस कुर्रे और निर्देशक एजाज वारसी। इस फिल्म में अहम किरदार में थे मनमोहन सिंह ठाकुर, रवि साहू और शेखर चौहान। 19 अप्रैल 2019 को रिलीज हुई फिल्म बिन बिहाव गौना। इस फिल्म के निर्माता थे माँ अंजना फिल्म्स और निर्देशक श्रीमती कंजूरी दास बंजारे। इस फिल्म में अहम किरदार में थे अंजना दास, ब्रिजेश कमल और राम यादव। 26 अप्रैल 2019 को रिलीज हुई फिल्म महूं कुंवारा तहूं कुंवारी। इस फिल्म के निर्माता थे राखी दासवानी और निर्देशक मनोज वर्मा। अहम किरदार में थे मन कुरैशी, एल्सा घोष, आकाश सोनी और माहिरा खान। 14 जून 2019 को रिलीज हुई फिल्म हंस झन पगली फंस जबे। निर्माता छोटेलाल साहू और निर्देशक सतीश जैन। कलाकार थे मन कुरैशी और अनिकृति चौहान। 28 जून 2019 को रिलीज हुई फिल्म मंदराजी। निर्माता किशोर सारवा, निर्देशक विवेक सारवा और कलाकार थे करण खान, ज्योति पटेल और संजय बत्रा। 9 अगस्त 2019 को रिलीज हुई फिल्म I love you to. इस फिल्म के निर्माता थे लकी सुंदरानी और निर्देशक उत्तम तिवारी। कलाकार थे मन कुरैशी और मुस्कान साहू। 13 सितंबर 2019 को रिलीज हुई फिल्म रंगोबती। निर्माता अशोक तिवारी, निर्देशक पुष्पेंद्र सिंह और कलाकार अनुज शर्मा, लेजली त्रिपाठी। 20 सितंबर 2019 को रिलीज हुई फिल्म सऊत सऊत के झगरा। निर्माता तिलक राजा साहू, निर्देशक तिलक राजा साहू और कलाकार थे सेवक राम यादव, संजू साहू, जागेश्वरी मेश्राम। 11 अक्टूबर 2019 को रिलीज हुई फिल्म सुपर हीरो भैसा। फिल्म के निर्माता पवन गांधी, निर्देशक कैलाश जानवावाला और कलाकार पवन गांधी, प्रीति माहेश्वरी। 28 अक्टूबर 2019 को रिलीज हुई फिल्म राजा भैया एक आवारा। इस फिल्म के निर्माता और निर्देशक इरफान खान, कलाकार थे अनुज शर्मा और तान्या तिवारी। 8 नवंबर 2019 को रिलीज हुई फिल्म लव दीवाना। इस फिल्म के निर्माता मोहित साहू और निर्देशक प्रवीर दास। फिल्म में कलाकार थे दिलेश साहू, माया साहू और प्रगति राव। 15 नवंबर 2019 को रिलीज हुई फिल्म सॉरी लव you जान। इस फिल्म के निर्माता थे जेठू साहू, निर्देशक सलीम खान और कलाकार अनुज शर्मा व एल्सा घोष। 29 नवंबर 2019 को रिलीज हुई फिल्म लोरिक चंदा। फिल्म के निर्माता और निर्देशक थे प्रेम चंद्राकर, कलाकार गुलशन साहू और कुंती मढ़रिया। 13 दिसंबर 2019 को रिलीज हुई फिल्म असली कलाकार। इस फिल्म के निर्माता अखिलेश मिश्रा, निर्देशक नीरज श्रीवास्तव और कलाकार भुनेश साहू व आस्था दयाल। आज के लिए बस इतना ही। आगे भी हम आपको फिल्म से जुड़ी नई नई जानकारी देते रहेंगे। और हाँ, यदि आपने हमारे इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो कर लीजिए और बने रहें हमारे साथ फिल्मी गपशप में।